नासिन रोड़ी वेझो उफर मसम ते क़त्ल थियल नौजवान जे वारसनि कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ क़ौमी शाहराह ते लाश रखी धरणो हयो आहे। हिदाणे सबबि ट्रैफ़िक मुअतल थी वई आहे। वधीक तफ़सील ॿुधाए रहिया आहिनि सैफुल्लाह बलोच। जी सैफुल्लाह, कहिड़ा तफ़सील आहिनि? अॼु मां तव्हांखे ॿुधायां, गुज़िरियल राति मोटरसाइकिल जे फुर दौरान मज़म्मत ते नौजवान क़त्ल कयो वियो। नौजवान पारां नेशनल हाईवे ते जागरण तारीख़ हथ ॻोठ रहीमदास कबूल जे रवासिन प्यारेवार ते लाश रखी धरणो हुयो, जंहिं सबबि क़ौमी शराह ते ट्रैफ़िक मुअतल थी वियो। वारसनि मूजिबि नामालूम हथियारबंदनि फौरन 28 वर्षनि जे नौजवान सनाउल्लाह गबोल खां मोटरसाइकिल फुर करण जी कोशिश कई, जंहिं दौरान मज़म्मत करण ते फौरन संदसि गोलियूं हणी बेरहम तरीक़े सां क़त्ल करे छॾियो। वाक़े खां पोइ इलाइक़े में ॾुख लहर छाइजी वई आहे। मक़तूल जे भाउरनि अली अहमद गबोल समेत इलाइक़े वासियुनि फारूक जिस्तानी, नवीद कुमार साथियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त संदन नौजवान खे बेगुनाह क़त्ल कयो आहे। हुननि चयो त जेसि ताईं कातिलनि खे गिरफ़्तार न कयो वेंदो तेसि ताईं क़ौमी शाहराह बंदि रहंदो। वारसनि जो चवणु हो त इलाइक़े में वधंदड़ बदअमनी सबबि माण्हुनि पाण खे गैर महफ़ूज़ करे रहिया आहिनि। ॿिए पासे डीएसपी झांगड़ो अब्दुल सतार साथियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त पुलिस मक़तूल जे वारसनि सां गॾु बीठल आहे ऐं जवाबदार जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां छापा हया पिया वञनि। हुन चयो त जल्द ई कातिल खे गिरफ़्तार कयो वेंदो। डीएसपी मूजिबि जेकॾहिं रोड खोलियो न वियो त कानून मूजिबि कार्रवाई कई वेंदी, पर पुलिस हर मुमकिन कोशिश कई रही आहे त मामलो पुरअमन तरीक़े सां हल थी वञे। वाक़ई सबबि क़ौमी शराह ते गाॾियुनि जूं डिगियूं कटायूं लॻी वियूं, जॾहिं त मुसाफ़िरनि खे सख़्त तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियणो पियो। आख़िरी इतलाउनि ताईं धरणो जारी आहे ऐं पुलिस ऐं वारसनि विच में ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। जी सैफुल्लाह बलोच, महिरबानी जी।